जाना समय तारा गौनई में जन्म ना होई ना उस समय तारा बाप के साथ ही रंजन यादव गौनई गौले विजेंद्र गिरी के साथ में तार बाप बरन विजेंद्र गिरी उनका साथ रंजन यादव गौनई गौले बरन इनका का सुदर्शन चार गो गोनई संगे गवा देले हैं लगले ब्यास माने कहता है तोरा बाबूजी से गोले हैं बताओ ठीक से पता करो त हर बाबा हमरा लाण में तेल मिलो पता करो पता ठीक से पता करो त हर बाबा के हो मिलोलो है कि एक दो गालो अपना बाबू से पूछियो तारा गाड़ी ना दे तू कहला कि तारा बाप से गोले हैं एगो बात कही हम एकलव्य चेला है विजेंद्र गिरी के हां अपना से उनकर पूजा क के गुरुदेव मान ले बनी एक दो बेर गइल हो प्रोग्राम सुने खाती कबीर दास जी कबीर दोहोली में दर्शौले बड़म कि राम कहे सो पहले मरे कृष्ण कहे कबो ना तरे शंकर कहे सो नरक वास करे कौन ऐसा नाम है सो तरे और तर जाए अभियंता तू यह जन्म में ना बतैब तार बापो ना बतई है अन तो क्षमता है इतना यूट्यूबर लागल बा है जनता के बीच में बता के दर्शा दी हो अन तो हमरा से पूछी हम तारा के बताई दे हम 1 लाख रुपया तारा के दे बता दे भाई बतिया के तो 1 लाख रुपया दे हमरा तारा शर्त है यादव और राजपूत के बीच में ये महामुकाबला है अगर ये खाली बतिया के बता दी है बबुआ तो तारा के 1 लाख रुपया के चेक काटब वहीं के अभियंत के करे जोर गाव तरह हमरा तरह फर्क पड़ जाई तारा के छूट बा केहू से पूछ के बतइहो अब तेरा ही काहे होला बताइए ना तो अब मरबो करो अगर अब तारा में रहन होई तो मुंह पर मारम छोट भाई जान के रहन ना होई तो पलटा के अच्छा जनता को तारा गांड घुमावे कह ई कह कि सब है गांव बा जनता लो बैठल रहो ना तो जगह तो छूतर घुमावल हो जनता के छोड़ दो यूट्यूबरन के आके तार गाड़ी मार देला कह देला कि आई हम मर्द असल के माने धोती उठा के गाड़ी दिखाओ तो जनता को और ई ब्यास के फर्ज हो असल के जमल होई जा मौक देखनी गणुआ पहला दिन भेटाइल बड़े बरत अगर एक बाप के हुक्म आइल बड़े नाम जनावे खाती अपन एक बाप के हुक्म तो बताइयो फिर प्रसंग आवता नहीं तारा गाड़ी में बूता होई तो प्रसंगों के हिला के देखियो प्रसंगों गायब निर्गुणों गायब आ तारा नहीं 1.5 घंटा में ना हम 45 मिनट में हमें क्षेत्र के जानता नहीं कैसन श्रोता होले सबे तारा नामे पर रोकल बजे सर गाओ तो हनु 4 चप्पल मार के लोग के घरे चल जाए के चाहिए बस ई कहत रे कि हमार नाम के नइखे जाना हां अब लई है कुकुर के नाम कौन ना जाने हां जी कुकुर के नाम हां के नइखे जानत हां जी कुकुर अपन परिचय बताई हां अभी नइखे जानत के अभियंता जो कि कुकुर हवा के कुकुर के हित ना त हमरा था नइखे हम पहले ही कहने के अभियंत तू ना तारा से 10 गो ब्यासई है हां त तारा ऐसन ब्यासन के रंजन यादव झटियो बराबर ना समझ लालू यादव एगो नेता हमें कि बिहार ना बिहार के नेता हमें भारतवर्ष के ना विदेश तक ले लालू के नाम जाना जली कहता लालू मानस के माने ले जात हई तारा गाने मारे खाती तो माने ले लगला वीआईपी एक शब्द फालतू नहीं बोले थे बार बार भेंटा मैंने घटिया यूट्यूब वाला तेजस्वी के फोन लगाओ अभी लगाओ फोन इतने बड़े थे 7 साल के उस समय लालू यादव गांव पर 1 करोड़ का मंदिर बना था फुलवरिया तक रेलवे स्टेशन पास हुआ था अभी भी वो मंदिर है 6 दिन कार्यक्रम चलता है वहां पे 600 रुपये में हम गए थे हमारे उम्र का अंदाजा करो तुम तेजस्वी इतने बड़े थे अभी तेज प्रताप उस समय से उस गांव में गाते हम जाके देखो तुम्हारे उम्र के बढ़िया गीत संगीत गईब तो बढ़िया गाइब हां बाउर बोलबो तो हम बाउर ओकर हमहु दूध दही पी के आइल बनी हां अब ऐसा ना हम कहने कि जिला छपरा ई संगीत के गुरु घराना है आयो तो जिला छपरा में रखल गई बा अरे जहाँ भगवान आइल बड़ा हां हम कहनी है पहले ही कि यादव के ब्राह्मण होखे ओके इन यादव के भोज होखे ओके चाहे बाबू साहब के भोज होखे ओके इन श्राद्ध होखे हां इत्यादि कोई जाति के श्राद्ध होखे ओके
कारण का होला का कि ब्राह्मण भोज ओकरा पत्रिका पर लिखल जाला हाँ एकरा पर कुछ विशेषता डलता है बबुआ हाँ तो जनती कि तू ज्ञानी हवा हाँ लेकिन जननी कि तू गणतरे के मौग होय अभियंता साफ ले लहोगी अभियंता जी का देखा हम अजीत नहीं खी कुंवर नहीं खी बात बुझा पियरवा एगो कृष्णट यादव के साथ गौनई तार होता ठीक नो मारब की पलट जाइबे जावे तुरंत देरी ना लगी हम इनका गाड़ी नहीं खी देले माई के बहन के हुआ के आजी के दादी नहीं कन करियो ले हितवा सारवा कुछ ना कोनी हो ई कुकुर के हित कले हां हम बतिये से जवाब दे देवे से देखी बड़ी बड़ विद्वान के कहल बात है एगो प्रश्न पूछला ब्रह्म भोज काहे हो दो गला को ये जानता नहीं जाना बेरा प्रथम श्राद्ध भई रहे ताना बेरा जब लोग खाए बैठल निमी वाला चरित्र में निमी ऋषि वाला में, हाँ सारा भोजन में श्राद्ध के पिलुआ हो जात रहे सारा लो छोड़ के भाग गइल अंतिम में फिर पूछल कि कारण का बात भइल कि ना अग्नि के कुंड में ना पहले दान दियल हो अग्नि के भोजन करावो तो ब्राह्मण भोज करावो ओकर बाद लोग खाई तब से ब्रह्म भोज कहे लगल अभी समस्तीपुर में जइबो तो अग्नि भोजो कहाला मेरा गोपालगंज जिले में जइबो कजिया कहाला श्रद्धा से कोई जला श्राद्ध भी कहाला अंतिम संस्कार हो बाकी अंतिम संस्कार ना संस्कार श्राद्ध ना श्राद्ध श्राद्ध ना श्राद्ध कर्म कहला ऐसे कि 16वां संस्कार के बाद ही लौक हो जाला 13 दिन पर क्रिया काहे वाला 13 दिन पर पितृपक्ष 15-16 दिन काहे मनावल जाला काहे जानता रहो ना जान थकबो ना अलावा तर व्यास में ना तर सवाल सवाल नहीं खे तार पर मोज बताओ नहीं हन तो अब तू हमरा के बताए कि शंकर जी के 5 गो की 5 लाख के चेक के हिजा काट के दे दे काहे के मांग दे आई हम नरेंद्र मोदी जीतन माझी सजुरा ले पागल ओकरो नाम तो ने बढ़ जाई लालू यादव मुखिया सजुरा जे हैं इनका का सुदर्शन 4 गो गोनई संगे गवा देले हैं लगले व्यास माने कहता तोरा बाबूजी से गोले हैं बताओ ठीक से पता करो त हर बाबा हमरा लाण में तेल मिलोले पता करो पता ठीक से पता करो त हर बाबा के हो उ मिलोले है कि 1-2 गालो अपन बाबू से पूछियो तारा गाड़ी ना दे तू कहला कि तारा बाप से गोले हैं एगो बात कही हम एकलव्य चेला है विजेंद्र गिरी के अपना से उनकर पूजा को के गुरुदेव मान ले बनी 1-2 बेर गइल हो प्रोग्राम सुने खाती आजो हमारा झाल बजावे ना आवे ना जे मैट्रिक ले पढ़ल इंटर कइल बीएससी कइल केमिस्ट्री ऑनर्स कइल टाइपिंग सीखल शॉर्ट हैंड सीखल एगो अंग्रेजियो में गाना ओकरा बाद पूसा के इंजीनियर हई तारा खानदान में केहू के पूसा में जे एडमिशन हो जाई त ये गांव में हम जोबले जियो फ्री गायब एक प्रमाण दे दी हो बस पूसा दे अपना देश के ना हो एशिया कॉन्टिनेंट लेवल का है वो कॉन्टिनेंट लेवल का कॉन्टिनेंटल महादेशीय हाँ वो कॉलेज का हम तार के अंग्रेजी में गाना सुनाए ऐसा गाना कि तार होगे वाला बिजनेस से ठगे वाला बन जाए अब हम पहले ही एगो प्रसंग माई के नाम पर गायब गई थी ना पहले कतना श्रद्धा से वो माई के लाल लो तो लाल माने खाई लड़का होला लड़का से निमन लड़की हो पूछी का है और लड़का के जीवन भर मेहनत करके अभियंता रात भर गौनई गा के इंजीनियर बना दे डॉक्टर अमेरिका चल गई फोन जाए कि माई के तबीयत खराब बा कौन लड़का तुरंत आ जाता रहे एगो इंजीनियर बेटियो होई ससुरा बिया वही हो ना सोची कि माई के तबीयत खराब बा तो बनारसी साड़ी पहन के जाए जैसन पहनले होई नु वो गोइठो पाथत होई वही रूप में हाथ धो के भैया चल दी बेटा के बरोबरी बेटी कहियो ना करी ऐसा कि बरोबर लायक बेटा बेटी के होइए ना हो बेटी लक्ष्मी है माई लक्ष्मी है ये लोग के नाम पहले लियाला कृष्ण के मानता रहो जपता रहो तो का कहेला जय श्री कृष्ण 1000 बाप के बराबर 1000 माई के कीमत 10,000 हो जाला 10,000 माई के कीमत के बराबर 1000 आचार्य के कीमत बढ़ जाला 1 लाख हो जाए मिलाए तो गुणा करत 1 लाख आचार्य के बराबर एगो संत के वैल्यू होला
जितना देर में राम 10,000 बार कहब एक बेर कृष्ण कहब तो बरोबर हो जाई हो जाई आ 10,000 कृष्ण का नाम जपले बड़ो एक बार राधे राधे कहब तो कुल के बराबर हो जाला वाह जादव मन का होला का जादव अलग है गोप अलग है हाय कंस यादव था वसुदेव यादव थे क्षत्रिय यादव खानदान एक वसुदेव के खानदान में देवकी से कृष्ण पैदा हुए क्षत्रिय यदुवंश लेकिन जहाँ पोसे गए वो यादव नहीं थे नहीं थे नंद बाबा यादव नहीं थे नहीं आज भी पटना जिले में जाइएगा वहाँ पे गोप मिलते हैं जिस गोप के यहाँ वो पोसे गए पालन हुआ वो लोग गोप थे लेकिन यदुवंश अभी कह रहे हैं तो दोगला दोगली कहल तारा शर्म ना लागल अपना जात बड़ भाई दोगला होई तो छोट भाई तेगले न भइल होई प्योर तेगला तू अपना जात के गाड़ी सुनवाओ तरफ पर दे ई बात पर ध्यान दो अच्छा अब देखिए एकरा का अन्यथा नहीं खेले हम कहत तो साफ सुने के बा राजा जजाति क्षत्रिय ठीक इनार में गिर रहली शुक्राचार्य के बेटी देवयानी ढहले के रहे के रहल रहे शुक्राचार्य जवना समाज में प्रवचन करस बृहस्पतिवा नाम रहे राजा का राजा बृहस्पतिवा कर बेटी शर्मिष्ठा शर्मिष्ठा शुक्राचार्य के बेटी संहतिया रहेलो मित्र रहेलो सहेली रहेलो धा देली कपड़ा बदल लेके चलते राजा जाति आके बाएं धके निकलल है कहली कि बाएं धले बड़ा बियाह कर कहल कि ना हम छत्री हई आ तू ब्राह्मण हो शुक्राचार्य के लड़की बियाह ना करब शुक्राचार्य से कहली शुक्राचार्य कहले कि ठीक बा पाप ना लई कलो शर्त लगा दली कि जौन सखी राजा के बेटी बृहस्पतिवा के बेटी शर्मिष्ठा वाड़ी वो हमारे संगे दासी बन के जई हैं पहले के राजा लोग 20-30 बियाह करे कृष्ण जी 16,160 बियाह कइलर तो राजा याति के धर्म पत्नी देवयानी आ गंधर्व विवाह कइले केकरा से बृहस्पतिवा के लड़की शर्मिष्ठा से यानी छत्री के लड़की से तो छत्री से छत्री के बियाह भइल ओ से के हो रघुवंश मत कहो पुरु वंश वो बाद में रघु भइल बड़े तहार के हमाई के बाबूजी राजपूत हमाई शुक्राचार्य के लड़की बाभन अब दोगला के बा हम कहब ना इमे दोगला के बा तेगला के बा ई रउए मुंह से अच्छा लागो त रउए कह रुआ हमरा के दोगला कहब तेगला कहब हम ओकर जवाब ना दे गाड़ी के जवाब देवे लगो तो जकार्ता के आके मुंह पर से माइक छीने के पड़ जाई गाड़ी देवे के सीखता रहो ओकर हम आचार्य हई बबुआ कहत वो बताए तो बबुआ कहता रहो तारा उम्र के लइका लो रेजर लेके हमरा संग रहेला वो समय